जय जोहार, मैं हूं नवीन। अउ अभी के बड़े खबर बता दिन त रायपुर ले आथे। रायपुर के पाठ्य पुस्तक निगम के जो तत्कालीन महाप्रबंधक अशोक चतुर्वेदी हे, ओकर ऊपर एफआईआर दर्ज करे के अनुमति मिल चुके हे राज्य सरकार कति ले। बता दिन कि निविदा घोटाला म तत्कालीन महाप्रबंधक अशोक चतुर्वेदी ऊपर पहली ले जांच चलत रहिस हे। तो ये रायपुर ले बड़े खबर हे। तत्कालीन महाप्रबंधक अशोक चतुर्वेदी समेत पांच अउ अधिकारी के ऊपर एफआईआर दर्ज होही। बता दिन, कांग्रेसी नेता विनोद तिवारी कल शिक्षा मंत्री ले मिल के कार्रवाई के मांग करे रहिस हे। ओकर बाद सरकार ह एफआईआर दर्ज करे के अनुमति दे दिए हे। पाठ्य पुस्तक निगम के पांच अफसर में फंसे हे। सरकार ह पांचों के ऊपर एफआईआर दर्ज करे के अनुमति दे दिए हे। तो ये बड़े खबर हे रायपुर ले। पाठ्य पुस्तक निगम घोटाला मामला म एफआईआर दर्ज होही। बता दिन कि अशोक चतुर्वेदी, दीप्ति अग्रवाल, सचिदानंद शास्त्री, जयशंकर, संजय पिल्ले ऊपर एफआईआर दर्ज करे के अनुमति मिल चुके हे। तो रायपुर ले बड़का खबर, पुस्तक निगम घोटाला मामला म पांच अफसर ऊपर होही एफआईआर दर्ज। बता दिन कि प्रदेश के स्कूल म green board, retro reflective sign board लगाए के नाम म घपला के आरोप लगे रहिस हे। निविदाकार के हस्ताक्षर के बगैर निविदा म कूट रचित दस्तावेज प्रस्तुत करे के आरोप लगे रहिस हे, जेकर जांच चलत हे। कांग्रेसी नेता विनोद तिवारी कल संझा शिक्षा मंत्री ले मिलके दोषी मन ऊपर कार्रवाई करे बर एफआईआर दर्ज कराए के मांग करे रहिस हे, तेला तत्कालीन शिक्षा मंत्री ह स्वीकार कर लिस। तो बता दिन कि पुस्तक निगम के पांच अफसर ऊपर दर्ज होही एफआईआर। पाठ्य पुस्तक निगम के तत्कालीन महाप्रबंधक अशोक चतुर्वेदी समेत पांच अधिकारी ऊपर होही एफआईआर दर्ज। निविदा घोटाला मामला म पाठ्य पुस्तक निगम के पांच अफसर ऊपर एफआईआर दर्ज के अनुमति मिल चुके हे सरकार कति ले। अशोक चतुर्वेदी, दीप्ति अग्रवाल, सचिदानंद शास्त्री, जयशंकर, संजय पिल्ले ऊपर एफआईआर होही दर्ज। प्रदेश के स्कूल म green board, retro reflective sign board लगाए के नाम म घपला के लगे हे आरोप। तो ये बड़े खबर हे रायपुर के, पाठ्य पुस्तक निगम घोटाला म बड़ा अपडेट निकल के आए हे। तो ये रहिस हे पाठ्य पुस्तक निगम घोटाला मामला म नवा अपडेट, पांचों अफसर के ऊपर एफआईआर दर्ज के अनुमति मिल चुके हे। अभी देवा मोला इजाजत, देखत रहा न्यूज़ 36। जय जोहार।